मैं जंगल के हुलहुली राजा, ए जंगल में मोरे राज चलथे। ए बेटे, ए बेटे। ए बा! एती आ। बेटे। हाँ बा। छोटे वाले बेटी, एती आ। आ बेटी, आओ, आ बेटी। बेटी, मैं तो नाश्ता के रूप में बुंदिया को खा लिया, और तुम लोग कुछ नाश्ता किए हो? अब्बा, मैं तो गोइहा को भूज के खा लिया। हाँ, गोइहा। गोइहा। और तुम बेटी? हम तो जिंदा मगरमच्छ को सइघो खा दिया। रायपुर ले पिकनिक मनाय आए रहेंव यार, साले मन मोला जंगल में छोड़ के चल दिन। ये साले ये जानवर मन हा आदमी असन नरियात हे साले, कइसे करूं बाबा? पूरा रात हो गे जंगल में घूमत हों, कइसे होही भगवान जाने अब। खैर, ये जंगल में एक आध झन लड़की मिल जातिस ना, तो टाइम ह कट जातिस। जंगल में कहाँ के लड़की मिलही? आनी बानी के आवाज आथे साले, का का नरियाथे। ए दादा, बचाओ मोला। बेटी, मैं जंगल के राजा, अगर धोखा से कहूँ तुम्हला गलत नजर से देख दिही, तो ओकर नाक ला काट के हाथ में धरा के ओकर गांव भेज दूहूं। देखो बेटी, हम जंगल के राजा अन, हमर जंगल में राज चलथे, धोखा से बस्ती ला नजर मत देखहू। अब्बा, हम लोग जाता है जंगल में झगड़ बगड़ करने के लिए। जाओ बेटी, जाओ, जाओ। ए साले, खाना पीना घलो कुछु नइ मिले हे। 2-3 दिन होगे घूमत हों, कोनो तो दिख जाव रे, मैं कति डहा जाहूं रे। अरे रायपुर के रास्ता कति डहा हे, कोई तो बताव रे। ए दादा, अरे रायपुर के रद्दा ल बता दो कोनो रे, मैं भुला गेंव रे, कोनो बता दो। खाना त नइ मिलिस। जान दे, जान दे, जान दे। ये दादा, ये साले का मिलिस रे, माँ कसम, दू दी ठन लड़की रे, अतका बड़ जंगल में। रद्दा नइ मिलत रहिस, फेर दू ठन लड़की मिल गे मोला भाई। अब कइसे करहूँ रे? गोठियाय नइ जाने कुछु सहुआ। माँ कसम, उलुलुलु कथे, काय उलुलुलु? एक झन फक गोरी हे भाई, माँ कसम, एक झन तो भाई गे। कति डहा गिस रे, कति डहा गिस रे? खोजहूँ। चूम दिस। मुहूँ ला अइसे, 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 अइसे धर दिस। कहाँ खड़े हुआ? बा ला बताबो, कोन से प्राणी हरे, हमन ला छू के चल दिस वइसने। पता नहीं दी, बहुत बदमाश रहिस हे साले ह। अब बा ला बताय ल पड़ही। अरे चुप। हाँ? कोन चिल्लात हे? हाँ? बेटी! मैं सेवक राम, रस्ता ल भुला गेंव। हाँ, हाँ, ये मोर नाक हे, मोर सब चीज बराबर हे। मैं सेवक राम। हाँ, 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 ये चश्मा हे, चश्मा हे। हाँ, हाँ, तुँहर मन के शादी होगे? नइ होय, कुछु नइ जानो। अरे, मैं आदमी हूँ, मैं आदमी, आदमी, आदमी। मैं प्यार, प्यार, प्यार। ये तो हमारे साया में बनती नाड़ा है, इसको अरे हाँ, इसको निकालते हैं। अरे, इसको लगा के देखो, मस्त दिखता है नजारा। ए। अरे, अच्छा लगता है। अरे, मन गोठियाथे घलो। ई साले मन फुल हुल। अरे, रुको, रुको, रुको। कोन हे? कोन हे? मैं नहीं जानत रहा दादा, एक ठन याद हे, कहाँ से? ये दादा। ये हमको छूती है ऐसे, ऐसे। अब ए, नियम सुन। अरे दादा। पकड़ो इसको। अरे, मैं नहीं जानत रहा दादा, मैं तोर पाँव पर जो मोर बेटी के इज्जत में हाथ डारिस, ओकर नाक ला काट के ओकर हाथ में धरात हों। ये दादा, ये, जा बेटी, जा गाँव। वो नाक ला काट दे। ये साले वहाँ कति दाल ले गोल्लर रहिस दादा, वो नाक ला काट दिस यार। मैं कोनो मुंह देखाय काबिल नहीं होय दादा, मैं कैसे करूँ भगवान। ए दादा। हम साले यार गाँव गाँव तरी घलो नहीं दिखत कोनो करा। हम साले जंगल में आके नाक ला कटवा डारेन। कति दाल ले साले गोल्लर मोर नाक ला काट दिस। हाँ, वो देख गाँव दिखत हे एक ठन। उहे जाहूँ दादा। ये साले घर दिखत ही हे। ये पानी मांग के पी लेथों दादा, प्यास के मारे मरत हों। काय करत हस भैया? ऐसे घरे में हाबन जी अभी। ये दे मोर सारा मन आए हे गा, एक कन जा रहे ते भट्ठी, एक आध बाटल लाने रहते, पैसा दे तो भाई, मैं जा नहीं सकत हों गा, एक कन। अरे, हमर घर के मन मोला कौवात हे रे भैया, कहीं च काम नहीं करत हस कहिके। मैं खातू छीते जाहूँ रे भाई। अरे। हाँ, मैं नहीं जा सकों रे भाई, एक कनी खातू छीते जाहूँ। जा रहे तो बने बने रहते भैया, जात हे कोई ध्यान रखो। बने जी, कैसे दिखत हे? का नाक कान कटा गे हे। या, सही तो हे भैया, तो सुरपनखा का दिखत हे भैया हो। ए, कहाँ से जी? मैं भविष्यवाणी बतैया हूँ, भगवान सब मोर आसपास दिखत हे मोला। काय बतैया? भविष्यवाणी। तो ये तो नाक कैसे कटा हे जी? ये मैं हिमालय पर्वत में 7 महीना ले पसिया में बैठे रहे हूँ। पसिया नहीं गा, तपसिया होही। हाँ, उही में बैठे रहे हूँ। तब भगवान प्रकट होके कथे, "बेटा, मोर ले बड़े भगवान तोला बुलाना हे, त नाक ला दान करे लागही," ऐसे किहिस। अच्छा, तो मोर दिमाग खराब होइस, मैं नाक ला काट के मढ़ा देंव। तुरंत विष्णु भगवान आगे। अच्छा। और जो मांगना है सो मांग बेटा कथे। मैं केहेंव, "बाबा, हे भगवान, मोला सबके जिंदगी के बारे में जाने के अधिकार दे दे, अउ मोर साथ में रबे।" हाँ, ये बजरंग बली। बजरंग बली जी प्रणाम। शंकर भगवान जी प्रणाम। अच्छा, विष्णु भगवान भी हे, सब भगवान मोला दिखथे, अउ मैं सबके भविष्य बताथों बेटा। अउ मोर नाव का हे जानथो? नकटा स्वामी। मोला तेकर बातचीत विश्वास नहीं विश्वास नहीं लागत हे। हाँ, सही में जी। ले त मैं काय करत रहे, काय वह करत रहे, ले त बता। बता। बैठ बेटा, बैठ। बैठ तो बैठ। हाँ, ले बैठ। हाँ, बैठ तो बजरंग। बैठ। हाथ नारी दिखाओ। ते अभी 10 मिनट पहली बेटा दारू भट्ठी भेजने वाला रहिस तोला। हाँ। है ना? हाँ। अउ ते तोर घर में कोनो नहीं है, त मैं खातू छींचे जाहूँ कहिके दारू लाने बर बंद करे हस ना? हाँ, हाँ, बंद करे हूँ भाई। ये सही बात होथे नहीं? सही बात है। हाँ, ये सही बात बताए ना? हाँ, ये सही बात है जी। हाँ, अभी घर में मैं बातचीत करत रहे और ये हकीकत सही में अच्छा जानत ही जी। पूरा बता देते भाई। ये मोला ज्ञान दे हे बाबा। नहीं, नहीं, तो ये करे ना, तोर बैठे के स्थान नहीं, चल वहाँ 20 बस्ती में बैठाबो, तोरा मंदिर अच्छा से बनाबो। हाँ, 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 सही तो का। तोरे पूजा करबो हम। तोरे सही ना, हम मन ये करबो। चल, वही करा लेबो, चलो, हाँ। चलो, चलो। नक्का स्वामी की जय, नक्का स्वामी की जय। बैठो बेटा, बैठो। पीछे में बैठो बेटा, ये मोर स्थान है। नकटा स्वामी की जय। ये तो नकटा स्वामी, ये तो तोरे हे सवारी। आज ले तोर सवारी हो गयो, आज तरी में हवे। जानवर समझ गे बेटा, लेकिन तुमन नहीं समझो, हैं? मैं कतका पहुंचे हुए आदमी हूँ। मोला सब भगवान मन मोर संगे संगे पूरा दिखत हे, सब भगवान। जे भगवान ला बोलबे तेला मैं एकरा लान के खड़ा कर दूँ। सब भगवान मोला दिखत हे, पूरा सब। अच्छा, कोन कोन मोर चेला बनना चाहत हो? नहीं, हमन सब बनबो, सब बनबो चेला। अच्छा, लेकिन आप मन ला मैं जो भी बोलहूँ, ओला मानना पड़ही। हाँ, गुरु बनाबो त तो अब मानना पड़ही वो बात, मानबो। अउ जो भी मैं कहूँ, वो करना पड़ही। हाँ। ठीक है ना? हाँ, ले करबो। मुकर तो नहीं दुहू? नहीं, नहीं, मुकरन नहीं, मुकरन। पक्का बोलत हो? पक्का बोलत हन। हाँ, तुमन ला भगवान देखना है ना? हाँ, हाँ, हाँ। हैं? हाँ। तो मोर सही तपस्या करहू, तब भगवान दिखही। हाँ, हाँ, हाँ। अइसे नहीं दिखे भगवान ह। नहीं, नहीं, हमन भगवान ला देखना जरूरी है भाई। हाँ, देखना जरूरी है ना? हाँ, हाँ। हाँ, चल ठीक है, ठीक है। फिर तो पहली बात आप ला 11 ठन नारियल लाने लागही, हाँ। है ना? हाँ। पीला वस्त्र धारण करे लागही, हाँ। सब ला, है ना? हाँ। अउ एमे धागा बंधवाए लागही। अच्छा। धागा बंधवाए के बाद में, हाँ। अगर एकदम पक्का भगवान तुंहर संगे संग में राखना है ना, हाँ। तो नाक ला दान करे लागही। अच्छा। बोलो, नाक ला दान करने हो? हाँ, करबो। हाँ, नाक ला दान करबो। भगवान देखे बर तो हमन नाक बिल्कुल दान करबो। दान करहू ना? हाँ। मोला जैसे दीना दिखत हे, हाँ। भगवान उसने तहू मन ला दिखही। हाँ, हाँ, मोला अउ दिखही। सब घर के तुमन ह बातचीत ला सब ला जानहू तुमन ह। हाँ। सबके भविष्य बता दूहू। हाँ, हाँ, ठीक है, बिल्कुल तो कटा हो? हाँ, बिल्कुल, हाँ, बिल्कुल। चल, ठीक। चला बेटा। नाक ला अभी तो तेरा। अरे, मैं एक झन नकटा रहे हूँ। साले गोल्लर कति धान ले, मोरे नाक ला काट दिस भगवान। आज मैं अउ चार झन नकटा बना डारे हूँ। जय हो भगवान, जय हो, जय हो। अभी थोड़ा थोड़ा दर्द दिही बेटा हो, बाद में तुमन ला ना भगवान अवश्य दिखही। ओह नो! ठीक है, ठीक है, जाओ ओकरा जाओ, सबो झन जाओ, अउ थोड़ा एमन में नींबू वीबू रगड़ लू, अउ ओकरा दिखही भगवान। जाओ, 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 उठो, जाओ बेटा, जाओ, जाओ, जाओ। मोर चार झन चेला बन गे। हे भगवान, मैं एके झन नकटा रहे हूँ, चार झन अउ चेला बना डारे हूँ, चार झन अउ नकटा हो गे। हाँ, वो अरे बुद्धि काम आइस, साला गोल्लर ह मोर नाक ला काट के अनफभित कर दे हे। बड़ा विचित्र है। चार झन कम से कम नकटा बनिस हव। बोलो नकटा स्वामी की जय। अब तो नाक कटवा डारे हन, अब तो भगवान दिखही। हाँ, बिल्कुल, हमन भगवान दिखही, हमन पूरा सबके भविष्य जान डारे। भविष्य जान डारे। हाँ। जय जय। बाबा, नकटा बाबा, हाँ। कैसे नहीं दिखत हे? नाक कटवा डारे, नींबू वींबू सब लगवा डारे, कहीं पता नहीं चलत हे। नाक ला कटवा डारे ना? हाँ। नहीं दिखत हे? नहीं भाई, नहीं दिखत हे। तो तोला झूठ बोले लागही। झूठ बोले लागही? हाँ, नहीं तो मार खा जाबे। अच्छा। जब हमन ला कबे तोर संगवारी मन ला, मोला भगवान दिखत हे कहिके। जा, हाँ, जा बोल, जा। हे भगवान, बचा लेबे, कहीं उल्टा मार मुइल मत पड़वा जा। देख लेबे दादा, देख ले। तोला भगवान दिखत हे? नहीं दिखत हे। दिखत हे। भगवाने नहीं दिखत हे हमर सा। अरे मोला नींबू दिखत हे भैया, भगवान। तोला दिखत हे? हाँ, दिखत हे। हमर तो दिखबेच नहीं करत हे का? हमला दिखबेच नहीं करत हे। पूरा सब भगवान हे दिखत। नहीं दिखत हे भाई, हमर तोला दिखत हे भाई? भैया, महू ला नहीं दिखत हे। दिखत हे जी, अहू नहीं दिखत हे। नहीं दिखत हे कथे? ता? छत्तीस का भैया हुआ। मन कटवा डारे। तैसे लागथे नकटा स्वामी हे। मोला इसने नकटा काट दी। हे कर दी का? ठग दिस हमला कस लागत हे, नकटा स्वामी का। चलो जाओ फिर ओकर चलो जाओ, चलो, जाओ। चलो तो चलो, चलो। बा, हम लोग यहाँ क्यों आए हैं बा? बेटी, यहाँ मोर दोस्त रथे। दोस्त? हाँ, और यहाँ मैं सुने हूँ एक झन साधु आथे, आहे, ये भविष्य विचारथे कहिके, तो मैं तुहर शादी के लिए ओकर करा विचरवाहूँ। ये शादी का होथे? अरे शादी नहीं समझे, तोर माँ ला देखे हस? हाँ। तो हाँ, तो हाँ, बताही शादी के बारे में। या भैया, कहाँ जात हस? मैं तन बोले जात हूँ। मैं सुने हूँ बता। कि यहाँ साधु आहे। हाँ, साधु आहे। भविष्य विचारथे कहिके। हाँ, विचारथे, विचारथे। हाँ, तो महू विचरवाए ला आए हूँ, ओकर का लेग सकथस? हाँ, बिल्कुल ले सकथों। चलो, चलो आओ। बेटी, हाँ, चलो आओ। नकटा स्वामी कर बैठे, इस वाले जाओ, ये रास्ता है, इस वाले जाओ। अच्छा, ये तरफ? हाँ, ये तरफ। हाँ, हाँ, ये आगे में है। आओ। प्रणाम बाबा। बाबा जी प्रणाम। आशीर्वाद बच्चा, आशीर्वाद। बेटी प्रणाम करो। प्रणाम बाबा जी। प्रणाम बाबा जी। आशीर्वाद बच्चा, आशीर्वाद। बाबा जी, बाबा जी, बाबा जी। बोल बच्चा। बाबा जी। बोल बच्चा। बाबा जी, मैं तो चेला बनना चाहत हूँ बाबा, मोला का करे ला लागही? अच्छा, मोर चेला बनना चाहत हस? हाँ बाबा। हाँ, तो सबसे पहली तो तोला ना मोर गंडा बांधाए लागही, है ना? अच्छा, धागा? धागा बंधाए लागही, अउ अपन नाक में जो भी मैं बताहूँ, तेला करे लागही। हाँ, मैं तैयार हूँ बाबा, मैं तैयार हूँ बाबा। हाँ, हाँ, चल ठीक है। अच्छा, ये बता बेटा, काबर आए हस तें? मैं हा? हाँ। मोर लइका मन के शादी के नाम से आप करा भविष्य विचारे बर आए हूँ बाबा। अच्छा, तो लइका मन के हाथ देखना है? हाँ, मोर दोनों झन बेटी है बाबा, एकर भविष्य विचार दे। अच्छा, हाँ। हाथ दे, हाथ दे। आहा हा हा हा, आहा हा हा। बहुत सुंदर, बहुत सुंदर। अच्छा है लड़की, बहुत सुंदर है, बहुत सुंदर। हाँ, विचार दो बाबा, विचार दो। और एक झन कहाँ है? आहा, बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत सुंदर। बाबा, हमन तोर चेहरा ल देखना चाहत हन बाबा। बाबा, तोर चेहरा ल देखना चाहत हे मोर बेटी मन। अवश्य दिखाएंगे बेटे, अवश्य दिखाएंगे, अवश्य। उघारो ना, तुम्हारे थोथना को देखेंगे। अरे अवश्य दिखाएंगे बेटा, अवश्य दिखाएंगे। कैसे दिखते हो तुम बाबा, देखना है ना। आँखी मूंद लो पहले, अपने अपने आँखी मूंद लो। सब जने आँखी मूंद लिया? पूरा चेला मन आँखी मूंद लो। मूंद डारे हो ना? मूंद डारेन गा, खोल ना तें हा। ए, अब देखो मोला। अब्बा! हैं? ये वही लड़का? ये नाक ला काटे ते लइका? अरे बेटी, ये तुम्हर मोला गलत निगाह कर रिहिसे, ओकर नाम से एकर नाक ला काटे रहे हो। अरे चुप, नाक ला काटे हा त ये हाल हे मोर, अउ कहीं काट रहते त का हाल हो रहतिस हे भगवान। चुप! देखो क्या? मारो, मारो, मारो। इही ला कथे रे बाबू हो, पानी पिए छान के, गुरु बनाए जान के। संगवारी हो, ये वीडियो अगर पसंद आए होही त SRY channel ला सब्सक्राइब करो, हमला सपोर्ट करो।